बाबा। होना चाही का जी। हाँ। असने झगड़ा लड़ाई का गतर लग रहा है। तमाशा है जी हमर पंचायत में। त तहूँ सियान होके धीर लगा नी गोठियाते जी। त तहूँ गांव के कोटवार अस, त शांति से बात नहीं कर सकते जी? अरे शांति से बातचीत चलत रहिस। हाँ। ओकर घर वाला जान डरिस। ते सही कहा था मैं है। हमर पड़ोसिन। तोर पड़ोसी के बात करत हूँ। अरे प्रेम से बात करते कहा तू। ते तामस से बात करत हूँ, हाँ। त ते हा तो सरपंच के पति, त कार होशियारी मारत हस? हाँ, मैं होशियारी मारत हूँ। अउ ते होशियारी नहीं मारत हस का? तोर कर चीज बस हे, तोर कर भर के राख। अरे मोर चीज ला मोर कर भर के राखूँ। हाँ। तोला नहीं देते, समझे? हाँ, तो वो देखा मत रेंगोड़ा। ते रेंगोड़ा। रेंगोड़ा, रेंगोड़ा। ले देखे, घर में आके देखथों, कपाट एती खुल्ला हे, एती खुल्ला हे। एक झन लइका हे, पढ़त लिखत हे, फेर कन्हो अक्कल नहीं हे। कोन जनी कोन डहर गे समझ नहीं आथे लइका। अब मैं कोन डहर खोजे जाऊं? काका, तरिया पार में गे हे, काका, दूसर भांठा में गे। समझ नहीं आय लइका के मारे मोला। हलाकान कर डरिस, परेशान कर डरिस। अब मैं कोन डहर खोजे जाऊं? अरे ये तिला खोजंव कि वो तिला खोजंव। अरे ये तिला खोजंव कि वो तिला खोजंव, खोज डारेंव चारों डहरिया। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। ये तिला खोजंव कि वो तिला खोजंव। अरे, अरे। ए रवि। ये तिला खोजंव कि वो तिला खोजंव, खोज डारेंव चारों डहरिया। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। रवि! मैं आ गया बाबूजी। बेटा रवि। हाँ बाबूजी। मैं तोला कहिथों बेटा। कइसे गा? पढ़त लिखत हस, डेंग डेंग ले बाढ़ गे हस, फेर कन्हो अक्कल नहीं हे, कहाँ कथो? कहाँ जाथस, कहाँ आथस? थोड़को बता के जाते त नहीं बनतिस का? घर में आके देखथों, कपाट एती खुल्ला हे, एती खुल्ला हे। अच्छा लगथे त खुल्ला करके जाथस ते ह। अरे बाप रे, बाबूजी अतका जोर से गुस्सा हो गे। अरे एला तो गुस्सा होय बर भी नहीं आय यार, अतका मयारू हे मोर बाबूजी हर। ए बाबूजी, मैं अभिनेच घर आहूं, अउ ते मोला अतिक खिसियाथस गा? कइसे नहीं खिसियाहूं? एती खुल्ला हे, एती खुल्ला हे, अइसने तो कहत हंव, का कहत हंव? ओहो बाबूजी, हमला जाए बर टाइम होत रिहिसे, अउ घर में ते रहेस नहीं। अब बता मैं कोन ला बता के जाहूं? हाँ, हाँ, बात अब बिना मतलब के खिसियाथस। आ, आ बेटा, आ, अरे। बाबूजी, ओए। दरअसल तोला पता नहीं हे गा। का बात के? मैं हर ना ब्लॉक ऑफिस गे रहेंव बाबूजी। ब्लॉक ऑफिस गे रहे? हव गा। का काम लेके गे रहे बेटा? बाबूजी, हाँ। ए मोर पढ़ाई लिखाई के बारे में तोला बताहूं, अउ ते पढ़े लिखे नहीं हस, काला जानबे गा? हाँ, हाँ, बात तो सही हे बेटा। लेकिन एक बात हे बाबूजी, जब भी मैं कोनो डहन ले आथों अउ तोला देखथों, तो घर के आघू में खड़े रहिथस, अउ एती ओती चारों डहन ला देखत रहिथस, अउ बार बार रवि रवि करके चिल्लावत रहिथस ना। ये बात मोला बहुत दुख लगथे बाबूजी, बहुत दुख लगथे। ओहो, बेटा रवि। हव गा। ते कथस बेटा मोला रात दिन गली गली चिल्लावत रहिथे कथस गा। हव गा। बेटा, ते तो मोर एक झन दुलरवा कस बेटा हवस रे। हाँ। जब तोला मैं नहीं देखों ना, जब मोर मन लगे रथे कि बेटा रवि कोन डहर चल दिस, कोन डहर चल दिस, अइसे कहि के तोला गली गली चिल्लावत फिरत रहिथों बेटा। ओहो, मोला माफ कर दे बाबूजी। बेटा। मैं तोर मन के बात ला समझ नहीं सकेंव गा। मोर खातिर बहुत दुख तकलीफ उठाथस तेहर ना, अउ सही बात ला गोठियाथस बाबूजी। ए हमर घर में जिए अउ मरे बर केवल दुए झन तो हमर बाबूजी, बाप अउ बेटा। मोर माँ तो मोला बचपन के छोड़ के दुनिया से चले गे। मैं अपन माँ ला तो एक नजर नहीं देख सकेंव बाबूजी, लेकिन बचपन से हमेशा तोरे गोद में तो पले बढ़े हों गा। अरे ये जिंदगी दूर हे बाबूजी, बस बेटा, बस रे, बस बेटा, बस, बस। ठीक हे बाबूजी, आज के बाद तोला कभी दुख तकलीफ नहीं देंव गा। तोला बिना पूछे या बिना बताए ए घर से बाहर कदम नहीं रखों बाबूजी। नहीं जास ना? हव गा। ठीक हे बेटा। ए बाबूजी। का हे? सुन ना गा। हाँ। मोला ना अब्बड़ जोर से भूख लगत हे बाबूजी। ते जानत हस ना, मैं सबेरे के खाना नइ खाय रहेंव। चल ना बाबूजी, पहिली हम दोनों खाना खा लेथन, ओकर बाद में बइठ लेबो अउ सुंदर लगा के दोनों बाप बेटा गोठिया लेबो गा। बेटा रवि। हव गा। ते खा ले बेटा, मोला भूख नइ हे गा। का? हाँ बेटा। एकर मतलब ते मोर से पहिली खाना खा डरे? नहीं, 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 नहीं। अइसे कभी नहीं हो सके बाबूजी। अरे मोर बिना खाना तो खाना, तोर हाथ के पाँव रखे उठे। अउ आज कथस मैं भूख नइ हे करके। लगथे ते मोर बर अभी भी बहुत जोर से नाराज हस बाबूजी। ठीक हे गा, मोर बर नाराज हस तो नाराज ही सही, लेकिन थोड़ा बहुत खाना खा लेबे बाबूजी। चल आ जा बाबूजी, आ जा। नहीं बेटा, ते खा ले बेटा, मोला भूख नइ हे गा। बाबूजी, ए आज तोला का होगे बाबूजी, ते कइसे मोर संग में बहके बहके गोठियाथस? अरे आज तो मोला कुछ समझ नइ आथे तोर बारे में बाबूजी। अरे जब से घर में आए हंव, घर के माहौल मुखमंडल देखथंव, मोला बदले बदले नजर आवत हे। अरे वतका दिन ले मैं स्कूल कॉलेज ले पढ़ लिख के आए हंव, चाहे कोनो डहर ले घूम फिर के आए हंव, मोर संग में ते हंस हंस के बात करेस। अउ आज तोला देखथंव ते अपन चेहरा छुपा छुपा के गोठियावत हस। मोर से कुछ गलती होगे का बाबूजी? नहीं बेटा, नहीं रे मोर लइका। तो फिर का बात हे बाबूजी, काबर अतका परेशान हस? तो जानना चाहत हस? हाँ। जानना चाहत हस तो सुन मोर मयारू बेटा। हव गा। आज ग्राम पंचायत में ग्राम सभा के मीटिंग होइस बेटा। महूं एक ठन आवेदन लेके गे रहेंव प्रधानमंत्री आवास योजना के तहत। हाँ। वही आवेदन ला गांव के पटेल हर पढ़िस। वो अतका ला सुन के वो सरपंच पति नहीं देंव करके आज मोला ग्राम सभा के बीच में धक्का मार के निकालिस। सरपंच पति! धक्का मार के निकालिस। अरे वो जगह में होतेंव बाबूजी तो अच्छी तरह ओला बता देतेंव कि बुढ़ा बाप के भी कोई सहारा हे। वाह सरपंच पति वाह, बहुत सुंदर काम करेस गा। आज देखे बर मिलिस कि हमर गांव में ते इसने ढंग से सियानी करथस। हमर जइसे गरीब आदमी ला अपन पांव के धुर्रा समझ के ठोकर मार देथस। काबर, काबर कि ते हमर गांव के बहुत बड़े आदमी हस ना, शायद यही कारण आज हमर जइसे गरीब आदमी ला समझे बर बहुत बड़े भूल कर लेस ते। लेकिन कोई बात नहीं गा, अरे एक दिन जब भी समय मिलही तो हम बता देबो कि गरीब आदमी के घला वतका ही मान सम्मान हे जतका अमीर आदमी के सम्मान हे। ए बाबूजी, आज ये छोटे से बात ला लेके खाना पीना छोड़ देथस, ये अच्छा बात नहीं हे बाबूजी। बेटा, हाँ। आज ला ते छोटे से बात कथस गा। हाँ गा। बेटा रवि, ते जानत हस, ये तोर बाप बूढ़ा हो गिस, मगर काकरो हाथ से मार नहीं खा रिहिस बेटा। हाँ गा। लेकिन आज वो सरपंच पति ग्राम सभा के बीच में, चार झन के बीच में आज मोला धक्का मारिस हे बेटा, रोवासी लगथे, दुख लगथे गा। नहीं बाबूजी, हमन गरीब आदमी अन गा, हमन ला सुन के रहना हे बाबूजी। अउ ते हर तो जानत हस ना, अरे ते का, ये बस्ती के पूरा इंसान ला पता हे बाबूजी कि कइसे कइसे गरीबी स्थिति में ते मोला पढ़ाए लिखाए हस, ताकि एक दिन मोर बूढ़ा अवस्था में मोर रवि सहारा बन जाही कहिके हे। बाबूजी, आज भगवान के कृपा से वो तोर सारी सपना ला पूरा करके घर में आए हंव बाबूजी। का कहे बेटा? हाँ बाबूजी, मैं तोर जिंदगी भर के सपना ला पूरा कर डरे हंव गा। कइसे गा?